ओं बलदेव नमस्तेस्तु रेवती प्राणवल्लभ आविर्भाव दिनान्त्यद्य स्नापयाम्यहमम्भसा सुवासितेन दिव्येन तथैव चन्दनद्रवैः दत्त्वज्ञया स्नापयामि जगदानन्ददायनाथ दीनबन्धु दया सिन्धु जगतपते देव हरे आद्य जन्म दिनं नाथ पावनं जायते तव तस्मात् त्वं तीर्थपानीये कोप्यैः पुण्यविवर्धनैः सुवासितकरैः सारैः तवाज्ञां परिपालयन् चन्दनद्रवजलेन स्नापयामि मुहुर्मुहुः जगदीश नमस्तेस्तु ह्यपराधं क्षमस्व मे भद्रापित्यर्थे भद्रे देवी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिने स्नापयामि जले पुण्ये जगन्मङ्गलहेतवे।